अरे यार, एकदम बोर होत हंव मैं हा। एक काम करत हंव, स्नेक वीडियो या टिकटॉक बनात हंव, वही सही रही। बेबी, ते मोला काबर छोड़ के चल देस वो? मैं तोर बिना अधूरा हंव। मोला दोस्त चाही वो, मोला दोस्त चाही, दोस्त चाही। माँ कसम भाई, दिखे म अत्ता खासा रहीस, जादा कस लगथस एकदम। एक ठी दोस्त बर रोवत हस भाई, मैं तोर दोस्त बनहूँ भाई, लइका पिचका कस मत रो भाई। चल बे, कइसे कर सकत हस? देखत नहीं हस ते, मैं अभी टिकटॉक बनात हंव। टिकटॉक बनात हस? साले गवार नहीं तो। भग बे। कइसे कइसे आदमी रहिथे भाई। अरे माँ कसम भाई, का खाटी बिल्डिंग बिल्डिंग हे, घर हे कि काय भाई, खपरा घर ला देखे रहेंव भाई। साले मन पेड़ ला जगा के रखे हे, हड्डी वड्डी ल टोर डारही। अरे भाई माँ कसम, का खाटी बिल्डिंग हे, तेकर दाई लेके हवा म उड़त हे, माँ कसम, हम चपके हे यार, हम तो यार। अबे, छह मंजिल इमारत हे रे, गंवार नहीं तो। चल, चल, जा, जा भैया, मोला सब पता हे मोला। साले गंवार कहिथस। एमे सीडी, डीवीडी करके बैठे हंव मैं। बाकी कुछ भी बोल, भूपेश बघेल कका गजब बना के रखे, तेकर दाई लेके गा। हाँ, ये एड्रेस ला बता सकत हस का? अरे जा ना यार, अपन काम कर जा। कइसे आदमी हस भाई, एड्रेस पूछेंव, कुछ खा पी के नहीं आय हस का, पूरा भाव खात हस। मोर दिमाग मत खा ते हा। कइसे बात करथस, तोर दिमाग खाहूँ मैं, ओकर ले अच्छा मैं राजश्री गुटखा नहीं खा सकूँ। भाग जागे ना। एक मिनट रुक। हेलो, हाँ अम्मा। हाँ, पहुँच गया, आराम से पहुँच गया अम्मा। पैसा ला? हाँ, तैं देहे रहे ना तोर सास के पैसा ला, 2 लाख रुपया ला एकदम बैग में रखे हंव, एकदम जा। सुन ना रे, वो लड़का एकदम देहाती दिखत हवय, त तोला 2 लाख के जरूरत रहिस हवय, त तोला चाहिए का? हाँ यार, मोला तो 2 लाख रुपया चाहिए रहिस हे। कभू नहीं भुलांव ओला। हाँ, हाँ, ले ठीक हे अम्मा। हाँ मम्मी, तैं चिंता मत कर ना, मैं पैसा के जुगाड़ कर लेहूँ। हाँ। अरे यार, तैं एकदम परेशान लगत हस, का होगे? अरे यार, मोर मम्मी के ना ऑपरेशन होवत हे, तो मोला 2 लाख रुपए के जरूरत हे। एक काम कर, तैं मोर अम्मा धराए हे जे पैसा 2 लाख रुपया रख ले। मैं नहीं रख सकूँ, मैं तो जानंव भी नहीं, फिर मैं कइसे रखूँ? त अभी तो जान पहचान होइस हे ना 2 मिनट पहिली। नहीं, फिर मैं तोर पैसा नहीं रखंव ना। अरे आज नहीं कल होही, पैसा लौटा देबे, रख तो ले पगली। ले चल ठीक हे। हाँ, ये होइस ना बात भाई। अरे पैसा पैसा होथे, आज नहीं तो कल दे देबे गा। ये का हे? ये ना मोर दाई के अटैची हे, एही में रखथन हमन पैसा। एमा पैसा वैसा हवय कि नहीं? झाँक के देख, कुआं कस गहिरा हे वो ह। पैसा तो हे। तो ले तो जा, तोर अम्मा। ले तो जा। हाँ, ठीक हे, सुन ना, नंबर तो दे दे तोर गा। तो ठीक हे, 92 हाँ। 33 9598, लास्ट में 35। हाँ, ले चल, ठीक हे, ले जा। ए, बहुत मुश्किल से 2 लाख रुपया के इंतजाम होए हे। 2 लाख? 2 लाख? 2 लाख तैं कहाँ ले इंतजाम कर डरेस यार? अरे, वो एक गंवार रहिस ना। बाहर से आए हे, गाँव से, ओकर से मैं बकरा बना के लाए हूँ। चल, ठीक हे। पैसा तो कच्चा कच्चा लगत हे। अरे, छोड़ ना, वो गंवार के पैसा हे, तें चल। बस्सात भी हे। अरे, वो देहात से आए ना, चल ना। चल, छोड़, एकर तो पार्टी करबो। हेलो, अरे एकदम तगड़ा स्कीम हाथ में लगे पगला, तैं 10 लाख के 20 लाख तुरंत करा ले, रातों रात। अंबानी जानथस? बनाए कोन हे ओला, बड़े आदमी। हाँ, अरे 20 के 40 भी करथंव मैं, हाँ, 40 के 80 लाख भी कर देथंव। अरे तैं टेंशन मत ले ना, पैसा डबल हो के रही। भाई, मोला करोड़पति बना देते भाई। अरे यार, मैं अमीर आदमी के मुंह नहीं लगांव भाई। अरे, ये कपड़ा मन मोर नो हे, देख मोर चुंदी घलो नहीं आए भाई, गरीब हंव मैं। यार, दिखत तो रईस कस हे एकदम। अरे, मन मोर नो हे दादा। ले चल, ठीक हे, तोला देख के दया आगे पगला, तोर बर मैं स्कीम चालू हे तोर बर। हाँ। लेकिन 10 लाख के 20 लाख होथे गुड्डू। त मोर कन तो 10 लाख रुपया नहीं हे भाई। सस्ता, ये सब नहीं हो सके। चल भाग, गरीब आदमी नहीं तो। अरे रुक, रुक, रुक। पगला, मैं 5 के 10 भी बना देता हूँ मैं। तो मोर कन 5 लाख नहीं है भाई, भाई मैं जात हूँ। अरे रुक, रुक, रुक। 2 लाख रुपया होही? हाँ, 2 लाख हवय। ऐसे बोल ना भाई। चल ठीक, कल मिलबे तैं। भाई, एकर कोई गारंटी वारंटी है कि नहीं? माँ कसम, पूरा जी छुट्टा टाइप लगत हव का यार। ले धर, चल निकल। अरे, कोई भरोसा नहीं। वैसे बात नहीं है पगला। भाई, भरोसा नाम की चीजेच नहीं है तोला देखे जाए तो। नहीं, नहीं, भरोसा हवय ना भाई। नंबर वंबर? नंबर चाहिए तोला? हाँ। चल लिख। 100। ये पुलिस के नंबर कस लागथे। अरे, अरे, काट, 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 मोर पर्सनल नंबर है, पर्सनल नंबर है। चल दोबारा लिख। हाँ, हाँ। 108। 108? अजीब टाइप के नंबर है। अरे, मोर सेटिंग के नंबर दे डारेंव पगला। का का लिखथस तहूँ ल देखे जाए यार। 96 95। हाँ। चल निकल। चल ठीक। काली मिलबे। तो का करें भैया? गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया। अरे बेबी, मैं कपड़ा में बहुत अच्छा दिखथों ना। त मैं ह का नाली के धुले कस दिखथों? मोरो दाई मोला दूध में धोए। चल। बे, तिही मोर पैसा लेके भागे रहे ना? अ तैं मोर पैसा लेके भागे रहे? पैसा तो मैं लेके भागे रहे। अबे, तुमन मोर पैसा लेके भागे रहा। चल, रिवाइंड में तुमन ला बतात। अबे, तुमन पूरा गंवार समझथा। महूँ ल दाई मोर दाई पढ़ाए हे। देखे, मोर पैसा आ गे ना बे मोर पास। देखे, जैसे पैसा तैसने में गए। चलो तिया। मोला झोलटूरा बना दे हे वो, मोला झोलटूरा बना दे हे वो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताहा। अउ हाँ यार, ये वीडियो हो आप थोड़ा पसंद भी नहीं आही, तो भी इसे लाइक करिहा, शेयर करिहा दबा के। अउ मैं आप मन के पकलू पचासी नहीं जानत हो, तो बोल जान ले यार, पकलू पचासी थोड़ा नाम बारे चैनल भी है मोर। अउ जो चैनल है सोमन कश्यप प्रेजेंट, ये चैनल बिल्कुल सब्सक्राइब कर लिहा भाई के चैनल ला। बाकी जय जोहार, जय छत्तीसगढ़।